अउ अभी मोला पहचान मिलिस हे मांगे म फूले मउहा फूल। आप मन सुने होहू, जे ह अभी मिलियन चलत हे। अउ ओखर बाद अइस हे मोर मया मया लागे नोनी वो। अच्छा। अउ ओखर साथ साथ में बहुत सारे एल्बम करे हूँ, जेन सब गाना मिलियन में हे लगभग लगभग। एक आधे ठो नहीं होही, बाकी सब गाना मोर मिलियन में जात हे। ओखर लिए दर्शक ला मैं बहुत बहुत धन्यवाद करना चाहत हूँ। जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर जोहार मितान चैनल में स्वागत है, welcome. संगवारी हो, आप जम्मो झन ला तो पता है ना, मोर जोहार मितान के माध्यम से छत्तीसगढ़ के छोटे रहे चाहे बड़े कलाकार रहे, हमर जोहार मितान के माध्यम से लावत रथव, मिलात रथव संगवारी हो। त संगवारी हो, आज हमर साथ एक ऐसे कलाकार बैठे जेन काफी, मतलब, एखर एल्बम शूट हो चुके अउ अभी होवत हे अउ काफी भी दर्शक मन पसंद करत हे एखर गाना ला। त संगवारी हो, एखर से गोठ बात करथन, चलो। त दीदी ला हमर चैनल में स्वागत है, welcome है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं संध्या वर्मा। त संगवारी हो, मतलब, एखर से स्टार्ट करथन, मतलब, हमर चैनल में आए हे अउ पहली बार एखर से मुलाकात होए, त एखर, मतलब, जन्मदिन कहाँ होए हे अउ अभी कहाँ रथे फिलहाल अउ का काम करथे, तेन ला हमन कुछ जानकारी प्राप्त करबो। संगवारी हो, मोर जन्म होहे संगीत नगरी खैरागढ़ म। अउ इही कारण से मोर रग रग म संगीत बसे हे। अच्छा। अउ मैं बचपन से शौकीन हूँ संगीत में, मतलब डांस में बहुत ज्यादा रुचि रहिस हे। अउ मैं अभी फिलहाल तो कवर्धा में रहत हूँ। जी। त दीदी, मतलब अभी कहाँ तक पढ़े हो? मोर पढ़ाई ला तो मत पूछो। अब मैं 10वीं तक पढ़े हूँ भैया। 10वीं, अउ आगे? आगे पढ़ाई ला मोर खुद के गलती है, नहीं पढ़ पाए। मोर पिताजी ह बहुत बोलिस मोर पढ़े बर, लेकिन कुछ व्यक्तिगत कारण के वजह से नहीं पढ़े हूँ। त दीदी, मतलब पढ़े के छोड़ के, मतलब अपन कला उला कुछ स्टार्ट करे के चालू करे हो कि पढ़ते पढ़त? मैं हा कलाकारी में बचपन से हूँ। जब मैं 7वीं क्लास में रहे हूँ, तब से मोर कलाकारी स्टार्ट है और मोर मम्मी पापा के बहुत ज्यादा सपोर्ट शुरू से है। जी। अउ मतलब स्कूल में कुछ 26 जनवरी, 15 अगस्त, कुछ भी समारोह मतलब भाग लेवत रहे हो कि नहीं? नहीं, मैं तो पहली क्लास से ही डांस में भाग लेत रहे हूँ, हर क्लास में रहे डांस मोर। और काबर कि डांस मोर बहुत पसंद है और बचपन से पसंद है। और आज भी मैं डांस करत हूँ। मोर बहुत सारा एल्बम आथे, आप मन देखत होहू। तो अभी भी जारी है मोर डांस। त दीदी, मतलब अभी एल्बम में काम करथव आप मन, जी। त मतलब दर्शक मन आप मन ला कैसे टाइप पहचानिस, कौन सा गाना में पहचानिस, कौन सा एल्बम में पहचानिस? मतलब हर एक चीज के एक पहचान होथे। जी, जी। मतलब कोई कुछ अच्छा काम करथे त पहचानथे, हाँ। अउ गलत काम करथे तो तो भी पहचानथे। पहचानथे, वो तो सबसे फर्स्ट, हाँ। पहचानथे ओला। मतलब कैसे टाइप आप मन के पहचान होइस हे गाना के बोल में? गाना में तो मैं हा सबसे पहली, बहुत पहली करे रहे हूँ, हाँ। अलका चंद्राकर दीदी के गाना सबसे फर्स्ट एल्बम रहिस मोर, अचरा उड़ाए धीरे धीरे, जेन हा दूरदर्शन में बहुत चलिस हे। हाँ, अउ अभी मोला पहचान मिलिस हे मांगे म फूले मउहा फूल। आप मन सुने होहू, जे ह अभी मिलियन चलत हे। अउ ओखर बाद अइस हे मोर मया मया लागे नोनी वो। अच्छा। अउ ओखर साथ साथ में बहुत सारा एल्बम करे हूँ, जेन सब गाना मिलियन में हे लगभग लगभग। एक आधे ठो नहीं होही, बाकी सब गाना मोर मिलियन में जात हे। ओखर लिए दर्शक ला मैं बहुत बहुत धन्यवाद करना चाहत हूँ। त दीदी, आप मन ला ना मया मया गाना म एल्बम म शूट करे हो, त आप मन ला कैसे लगिस अउ का लगिस, हमर दर्शक मन ला बताना चाह? मया मया गाना करे हन त तो बहुत उत्साह रहिस हे कि मया मया गाना करना है। ओखर लोकेशन तो जबरदस्त है, आप मन देखेच हो, हाँ। एल्बम में, आपो मन ला बहुत पसंद आइस हे, कमेंट में देखे हो। अउ ये गाना के शूटिंग हमर कवर्धा इलाका में ही, अच्छा। होइस हे, सरोधा के पीछे, हाँ। में। अउ गाना में मोर सन लीड करे हे भैया राकेश यादव जी, जो कि, अच्छा। बस्तर से है। हाँ। अउ भैया के डांस तो आप मन ल मालूम है, बहुत जबरदस्त है। ओखर सामने में थोड़ा से डर भी लगथे, हाँ। लेकिन ना बहुत अच्छा है भैया। अउ साथ में गाना भी तो जबरदस्त है। अउ यही गाना ला सुन के दर्शक मन के फिर से डिमांड आथे कि मया मया लागे पार्ट 2 बनना चाहिए करके। तो दर्शक मन के डिमांड सर आँखों पे आथे, बहुत जल्दी आथे मया मया 2 लागे नोनी, मया मया लागे नोनी वो के पार्ट 2 बहुत जल्द आप मन के बीच में आने वाले हे। त संगवारी हो, जैसे मया मया ला दुलार दे हो, वैसने मया मया पार्ट 2 ला भी अपन मया आशीर्वाद दुलार दो। दीदी, आप मन जैसे अभी एल्बम करथव, त जैसे एल्बम के मतलब निवेदन आथे आप मन कर, त जैसे फिल्म के निवेदन आही आप मन कर, त करहू कि नहीं करव? जरूर, काबर नहीं करहूँ, मोला तो बचपन से ख्वाहिश हे फिल्म करना। अउ एक ठन बात बता देत हूँ, वैसे मैं दो पिक्चर लीड तो नहीं करे हूँ, दो पिक्चर कर चुके हूँ प्रकाश अवस्थी सर जी के साथ। एक तो रहिस हे राजू दिलवाला में छोटे से रोल रहिस हे, अउ एक डेढ़ होशियार जो कि अभी नहीं आए हे आप मन के बीच। तो डेढ़ होशियार में भी मैं हा भैया के साथ काम करे हूँ, जेन म मोर रोल हे एक सेल्फी टीचर के, ओमा पूरा फिल्म म आप ला देखे ल मिलही। अउ ओखर बाद एक ठो अउ न्यू जेन म लीड करे हूँ प्रेम शक्ति, वो हमर डायरेक्टर प्रोड्यूसर भैया जो कोरोना में नहीं रहिस हमर बीच, ओखर कारण रुक गे हे। बाकी लीड करे हूँ प्रेम शक्ति, अउ जब भी आही आप मन देखे बर जरूर आहू। तो प्रेम शक्ति में भी मैं लीड करे हूँ, पिक्चर कर चुके हूँ मैं। त संगवारी हो, आज की वीडियो ले यही विराम करत हन। त संगवारी हो, आप मन हमर दीदी ला इसने सपोर्ट करत रहो अउ आगे बढ़ात रहो, अउ जैसे भी कोई भी कलाकार रहे नहीं, यही भर नहीं, मतलब छत्तीसगढ़ में कोई भी कलाकार रहे, ओला सपोर्ट करत रहो। त चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ हमर जोहार मितान चैनल में जुड़े रहो। त राम राम, जय जोहार।